ए देख राजमाता, तुंहर इहाँ के नाती नौतरीन मन बाढ़ म कइसना खिलवारी खेलत रिसे। ए पाय हस ते कोन ए? ए डोकरी बिचरी हुई कुरु कुरु बइठ के गुड़ाखू घसत रिसे। ततकेच बेर बाण ह चुग ले आइस, अउ ए डोकरी बिचारी फुस ले उड़न गे। हो सकत हे डोकरी गुड़ाखू के नसा म उड़न गे होही। ए खून सनाए बाण ह तोला नी दिखत हे का राजमाता? देखा नान तो बाण ला रे। हल जा रे, देखा दे। ए तो हमर इहाँ के बाण नोहे गा। कइसे तोर इहाँ के बाण नोहे किथस राजमाता, बने देख। हमर इहाँ के बाण नोहे हा। हमन सैमसंग कंपनी के बाण बिसाथन, ए ह एलजी कंपनी के। एक ठक बात कहत हँव राजमाता, बुरा झन मानबे। तेंह का डोकरी होगे हस, तोर आँखी कमजोर हे, चिन्हे नी सकत हस। ले तो एक घ जितेन ल चिन्हवा। अबे, सारा मोर दई ल अंधरी कहिथस, त नान नान लइका मन ल धनुष बाण काबर धराथस बे? ए डोकरी बिचारी बने जात के घसे ओ नी पाय रिसे, आधा बीच म उड़न गे। बाण ह परिस त परान ह छूट गे। त तोला का अतेक संसो हे बे? ए डोकरी के मोला दुख नी हे। एक डब्बा गुड़ाखू जस के तस नहर म बोहा गे, तेकर जादा दुख हे। त कइसे कोहली, बने होली मनाया जी? हाँ, बने बने मनाए हन। अउ तुंहर नोनी होली खेलिस धन नहीं? अरे का बताइन, बिहन्ने ले उठ के देखेन त पूरा कलवी हो जाए रहे। या, कइसे जी? हमर घर के आघू म नाली हे, अइसना होली खेले हे, ओमा कूद कूद के कहिबे, कोन ह सूरा, कोन ह हमर बेटी, चिन्हे नी सकत रहेन। हमर बेटी ए कहिके सूरा ल धर के ले आन रहेन, तहाँ पानी म धो के देखेन त जानेन, एह सूरा ए कहिके, तेकर ले ओला ढील के हमर बेटी ल लानेन। बने चूत बिधीन हे जी तोरो नोनी ह। हाँ, अब कइसे करबे? अउ अनुष्का ह का का रोटी बनाय रिस तिहार बर? नहा धो के देनान वो तिहरहा रोटी कहें, त ओ सोझे डब्बा रोटी ल धरा दिस। कुछुच ल नी जाने निपोरी ह। मई ह धरा रपटा तहाँ आटा ल साने, अउ कटवा ल काटे, सिलौनी ल काटे, ठेठरी कुरमी जमे रोटी ल बनाए, तइसना ताय। या, मैं तो कहत रहें जमे बुता ल अनुष्का ह करे होही। ए, ओह एक ठक काड़ी ल नी टोरे हे। ये तोर धोनी मन होली खेले नी आ रिस का? आ रिस हे, फेर अनुष्का ह दरवाजा ल नी खोलिस। काबर जी? कोन अस कहिके पूछिस, त ओह मैं ह माही हरंव कहिस, त एह मही वाला कहिके, नइ लेवन मही भइग जावा कहिके खेद दिस। आज हमन ए जगह एकर सेती सकलाए हन, काबर कि जोन केकरी कलिंदर हमन नदिया म बोए रहेन, तेन बने पोठा गे हे। केकरी बने रोठ मोठ हो गे हे, अउ कलिंदर तको तरी के जात ले पाक गे हे। काली बिहिनचे दतोन मुखारी करके बासी चटनी खा के तियार रहिहा। कलिंदर अतका ला ट्रैक्टर म जोरना हे। जे जे जोरे लागही, तेला आखिरी म एक ठक कलिंदर मोर तरफ से भेंट स्वरूप दिए जाही। अउ बने लाइन के लाइन धीर लगा के जोरिहा भई, लकर धकर म कलिंदर गिर के फाट जथे, तह नकसानेच हे। सब झन आहा, फेर ओ हेमलाल अउ ओकर भाई गेंदलाल, ए दूनों झन ला झन बुलाहा, साले मन चोरहा ए। पउर साल आधा ट्रैक्टर कलिंदर ला भसकी मार दे रिसे। अउ एक ठो बात, सब झन कागज म थोड़ा थोड़ा पादे नमक लाहा, माने सेंधा नमक। आखिरी म केकरी पार्टी ए, केकरी ला नमक म गोद गोद के खाबो।